अरे बाले कुतवा पर लेखा लिखनी नाय हो, कहाँ लिखलियो? कोई कुत्ता पकड़ाए हो, जैसी पकड़ल गलियो काटल दौड़ो, के जान जोखिम में डालो। लगो हम ले रे, ई तो पक्का लिखल को काहे कि बहन कुत्ता तुता तो पकड़ते रहो कर ये सब कामे हो। की अमित दा कुतवा पर लेखा लिखनी हो? अरे नाय हो, कहाँ लिखलियो? एको गो कुत्ता मिलो है बहन के हमर घरा तर एगो करका कुतबा आ एगो घोड़वा रंगा आसमानी ना हो, घोड़वा रंगा के कुतिया ओ जे बैठल रहतो हमर घरा का गुआ में, ओरा रोज रोटी तोटी खिलेते रहली। बहन कल से नजरे ना आबो कने गलो, लगो काशी बनारस घूमे चल गई की का करियो बहन, हमरा कुछ समझे में नहीं आ रहो बहन। जब मास्टरवा कल बोलतो तो की कहबो। की रे छोड़ा तोनी सब मीटिंग करोई, कुतवा पे लेख लिखले कि नहीं? अगे काल दिमागवा खराब करो, लिखलिए कि नहीं लिखलिए तोरा से पूछल गलियो, तोनी सब अपन देख। अच्छा वो तो कल स्कूल में पता चलते के लिखल के नहीं लिखल। अच्छा जो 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 दिमाग ना खराब कर, जो निकल। आय बहन के जुगला आता पट्टी उटी बांध ले are ले रे। अरे क्यों लो जुगल पट्टी उटी बांध ले? हाँ अरे की कहियो अमित दाई बहन कोटा मास्टरवा मरवार तो कुतवा पकड़ लेलियो हो। अब जैसी लिखल करियो अब बगल को देखी बहन इतना मोटा सुइया पर लो, काल को 14 दिन लगातार पर तो, और ओकरा बाद ऊपर से बाहू डल को बहन के लाते मुर्चे कुहार दल। ए अमित दा पकड़िए हो, पकड़िए रे जुगला, पकड़िए रे, पकड़िए रे। अरे कुत्ता रे पकड़ पकड़, अरे ओने जो, अरे ने जो, पकड़ पकड़ पकड़। अरे पकड़ा गलो अमित दा, आओ जल्दी पकड़ लियो। अब बहन के तो भूखमा चाहे जे करमा अब लिखिए करबो रे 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 बाले लाओ कलमा कलमा लाओ कलमा लाओ। इनके भूखीन तोरा भूखला सब कोई फर्क पड़ो हो। ले चल भाई काम हो गया एकदम फिनिश। Good morning sir. हाँ गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बैठ जा। अरे बाले खड़ा हो, 5 गो सब्जी का नाम बताओ। 5 गो सब आलू सर, बड़का गोभी, बैगन। अरे तुमको बोले थे कि उससे पूछ रहे थे। ये सब एक के जैसन है सर। गलती हो गई सर, अब नहीं बोल। अरे आलू गोभी बैगन और बताओ। और बैगन के फूफा सर, और बैगन के मौसा। यहाँ आओ चुट्टा, साला बैगन के फूफा और बैगन के मौसा कर रहा है। बैठ। अरे मितवा खड़ा हो, कल बोले थे कुत्ता पर लेख लिख के लाने के लिए, लाया है ना? हाँ सर ले लिया, बहुत मेहनत लगले लेकिन लिख लिए। हाँ सर हम लिख के ले लिए, हमार देखबो की? अरे नहीं नहीं, हमको पता है कि तुम लिखी होगी। अरे मितवा तुम लिख कर लाया है, दिखाओ। तोरा की लगो सर, हम लिख के नहीं ले लिया, कने धे लिया जब ये। अरे यार हाँ देखो देखो ले देख ला। देख लो ना सर, हमरा इहे उम्मीद हलै एकरा से, खाली बोले ला वही पट पट। अगर नक्चरी तोरा से नहीं बोल रहे तो नहीं बोल, मारबो एने से बिक के ना तो नाका तुका टूटी तो समझने ने। देखो सर अब हमरे से बलजोरी करो है। Music by Tinku Tufan. छोड़ा के लागे दिमाग खराब, एकरा करावे होते रात में इलाज। पहले तो अपन करवा ले पूरे पागल है। छोड़ा के लागे दिमाग खराब, एकरा करावे होते रात में इलाज। की कहलो के कइल कोले हो तो ने देख जे। है के ज्यादा दिमाग नहीं खराब कर, जब हम तोर मैटर में नहीं बोले तो हमार मैटर में नहीं बोल। देखो सर देखो कैसे गुस्सा है। अरे तुम दोनों लड़ने काहे लगा, जो कहते वही सुनो ना। लिख देलियो कुत्ता पे देखो जी सारा जी करा ले हो चेक जी, लिख देलियो कुत्ता पे लेख जी सारा जी करा ले हो चेक जी। अगर तोरा विश्वास नहीं होबो को सर तो रे बाले झुपन रे जुगल बताई बताई सर क्यों? हाँ सर हम पूछिया पकड़ लिए और कलमा अमीन दलियल सर, हम तो रगड़ लिए सर। पढ़े के नाम पे करो है भखैते, कर ले बोलो है गाँव टोला में बकैते। और बप्पा के कुछ ले। अच्छा ठीक है अमित, तुम चुप रहो। खुशी तुम क्या लाई हो देखें? कुत्ता को दोगो पैर होता है, दोगो हाथ होता है, कुत्ता को टेढ़ा पूछ होता है। अरे तुम भी तो वही लिखी है, बैठो। देख लो सर, चलनिया दूसरे बढ़निया के। स्कूल से दे हो आज नाम कर खाट जी, नहीं तो जाए तो दिमाग तो हर चाट जी। तू कहलो जे कलियो परफेक्ट जी, सर देखला नया के डायरेक्ट जी। चिंटू अमित के माथा है करेक्ट जी। लिख देलियो कुत्ता पे लेख जी, सारा जी करा ले हो चेक जी। लिख देलियो कुत्ता पे लेख जी, सारा जी करा ले हो चेक जी। एकरा से तो अच्छा हम लिखलियो ना सर। चुप रहा, मुँह बड़ी सुंदर हो बकलोली।